में कोई गम नहीं। जो जान ओ। हे राम, सारे कै ढूंढ्या ही, आड़ै पड़्या है। सुणे के? खड़े हो। काकी। काकी किसनै कहवै? खड़े, भूंडी सड़ांद मारै। खड़े हो ले आदमी। सो आड़ै के कर रहा है? तन्नै पूछूं, तू आड़ै के करे है? शर्म ना आती के तन्नै कती ए, हैं? दिन धोळी तू पी कै नै पड़्या इस मूत नै। खड़ा हो तू। मना के कर दिया ये बे? खड़ा हो ले, तन्नै की मना करया देवता? उस अजय का प्या था, पी ली ओड़ै। तो फेर पी ली। वो तो नुए पिए जागा, तू पिए जाइए, तन्नै अपणा घर ना दिखता? सो घर का ना था मैं जब तो। अरे, अरे। आ लिया। अरे कुत्ते मूत मूत कर जाएंगे शकल पे। मेरे तो सब फूट गए थे, जब तू मेरे घर ना आई थी। तेरे तो के फूटे थे, फूट तो मेरे गए। पड़ेगा। आप्पे चाल सकूं मैं, इतनी हिम्मत है मेरे में। चाल सके है, ये आंगे बांगे धरण लाग रहा पायां नै, कड़ै जागा? मैं न्यू कहूँ, छोड़ क्यों ना देता तू इस दारू नै? सीधा खड़ा हो जा। क्यों ना छोड़ दी मन्नै? तन्नै छोड़ के कड़ै चली जा मैं? ए भगवान, जा, तेरा घर कोन्या? नाम धर राख्या था यो। मेरे बाप नै भी के सोच के ब्याही, ब्याही इसमें। तो तू राखी थी, नहीं तो सैल छोरा ठ्यावै किते? कोनी ठ्यावै, कती कोनी ठ्यावै। आजा तू घर नै चाल। तू भी ले लिया कर ले। ए भगवान! सीधा होकर चाल ले। मेरा की मुंह बंद कर लिया पड़ा। सीधा चाल ले। भाभी, तावळी आ, यो देख भाई, फेर पी कै आगा। ए भगवान। देख, आज की टाइट। ए भगवान, एक काम कर। मैं हाथ ना लगांदी इसकै। बंटी मासी तो हूँ, फेर पी के आया, इसकै कती शर्म कोना रह रही के? ए जीजी, मैं के करूँ इब? तू तो हाथ ना लगाओ, फिर मेरा तो खसम हो गया, मन्नै तो ठा के भी ल्याणा पड़ेगा ये उड़ै तै। सब हो जाएगी एक बार। जो ठा, अरे जाके इसकी सब्जी बना। मानता है कोना? एक और मार। शर्म तार के धर राखी इसनै। भाभी, तन्नै कोन्या बेरा, एक नंबर का स्वाद आओगा। और इतना बढ़िया चखना बनाया। तू ही खा ले इसनै, निकम्मा। खा ले इसनै। मैं क्यों ठाऊं? मैं तो आग भी ना लगाऊं ना इसकै ना तेरे। चल, छोड़ सेटिंग इसनै, तू ठा ले। अपणा दोनों का बढ़िया काम चलेगा ना, तन्नै प्याज काटणे ना कुछ करना, इन्हें फ्राई कर दिए। मिंडक सै वो, मिंडक है। तो खाण की चीज है के वो? तो फिर क्या हो गया, मिंडक है तो पेट में जाके जिंदा हो जाएगा यो। माँ कड़ै जा रही है रितिका? माँ तो उनका जलवा पे जा रही है। अरे यो देखन क्यों उसका डुआ लग रहा गली का मैं। खड़ा हो ले तू। पर इसने तो साले मलंग हो रहा है, खड़ा उसके। इसने तो ठा ले। पकड़ इसने, पकड़। बाबू। और इसने तो कटी। चल। हाँ। किसा सुथरा जोटा मार राख्या था पीहर आळ्यां नै। खूब। हैं? मन को सु मौज कर दी। सारे की टूम अर कितना आया सै, चांदी का कचोळा अर और बहुत घणा, और बालकां के जिधर एक मोटरसाइकिल तन्नै देख्या है ना? मोटरसाइकिल भी थी। और के वो बडला, वो 2.5 लाख रुपया का है। अरे कि यो देख, बस्या बसाया ढूंढ के, बेचारे पर लोन ना भरया गया। ये ला के देख बैंक आळे। ताला लगा दिया आपका। ताला तो लावेंगे, 11 लाख रुपये लोन सै। कड़ै तै ल्यावेंगे बेचारे मजदूर आदमी 11 लाख रुपये? वाह बात सै। ये बैंक तो नहीं ने बेच देगा, प्लाट भी सै, ऊपर मकान बण्या है। साची करूँ ना, कुकर मर पड़ के बनाया था, देख ले, हैं? कसूता सै, our new कहा करै सैं, जिनावर का भी आलणा छूट जाए ना, तो कितना दुख हो सै, उनका तो घर छुट्या सै, बेचारे कड़ै रहंदे होंगे, किस तरह रहंदे होंगे। रोंदे गए, सारे तो बहुत भूंडा डाल है। एक टेम्पू ए तो चलावै सै वो छोरा, एक का छोरा था ये वो। के करे? बड़ा भूंडा काम सै दुनिया का। हारी बीमारी की जिसके घर में बड़ जा ना, वो बूढ़ड़ा इसा बीमार होया था। हाँ। कितनी रकम लग गई बेचारे ने, लोन ठा के रकम लगाई, और वो बचा भी कोनी बूढ़ड़ा। हाँ, और वो किस्त भरी जा ना, जो घर हो जा अपना खुद का, हैं, और सारे काम ठीक थे, फिर वो बीमारी पर लावें, आके किस्त भरें, के के करें? और वो बूढ़ड़ा भी कोनी बच्या। हाँ, वही तो, यो घणा दुख हो गया, वो भी गया। रकम भी गई, वो बूढ़ा भी गया, हाँ। और ढूंढ भी गया। वाह बात होगी, बोला, जात भी गई, जगात भी गई। फिर कड़ै किराए में पड़े सैं बेचारे, के बेरा। भूंडी तो किसे गैल भी ना बननी चाहिए। इसी तो भगवान किसी सेती नहीं करे। सही कह सै। मैं तो आप सोचूं, देखूं ना, इन्नू सोचूं हूँ, बेरा कोनी किस तरह कड़ै रहंदे होंगे, के खराब माटी रोया, बाहर तो तन्नै बेरा ए स्याणी, बाहर नै किसे पलोथणे सैं, घर बरगी तो होड़ कोनी हो। वा लुगाई किते झाड़ू पोछे करदी होगी, वो छोरा बेचारा टेम्पू चलावै था, वो टेम्पू भी लेगे होंगे किस्त आले। हाँ। इनका तो घणा काम खराब हो गया, न्यू कहा करैं, इस भगवान का ना बेरा, इस बळ छाया सै तो इस बळ घाम। हाँ, बेरा कोनी टेम का, टेम बेरा कोनी, कद बदल जा माणस का, कद तो अच्छे दिन आ जा अर कद बुरे आ जा। अर गरीब आदमियां नै मारै सैं, यो राम भी देख ले। हाँ, बस न्यू सै, जो बदमाश सै ना, वह तो ऊपर चढ़दे जा सैं। हाँ। और जो शरीफ सैं, भगवान का नाम ले सैं, ना किसे कै रड़कन है, उनकी खराब माटी हो रही है। के जिब्बे तो कह्या करदे स्याणे माणस, बोले, अब भरदे नै भरै, रीतां नै दूर धरै। हाँ। ये भी देख, अर पोता पोती भी छोटे छोटे सैं जमाए, बेचारयां का के बेरा के होगा अर कित होंगे कित ना। अरे भाई स्याणी, किसे का कोनी बेरा। फिर तू देख रहे ना, उस फूलपति कै जलूए पै गए थे आपां, फूलपति कै घर में लाई आग कोनी लागदी, इतना धन सै। हाँ। इसे रिश्तेदार मिल गए, इतना ही भी आ गया, अर छुट्टी का ब्याह में आया था। हाँ, वो देख ले, वो तो तू कह थी, भरदे नै भरण लाग रहे सैं, अर जिसकै ना सै ना, उसकै किम्मे कोनी आवै, बोले घर नहीं तो बाहर नहीं। अर किसे कुत्ते नै रोटी को गेरन, वा इतनी लोभण सै, देख ले। वो तो कहण लाग रहा, जो सारे आड़ै काम करै सै, भगवान का नाम नहीं ले, कोई धर्म पुण्य नहीं करै ना, वो तो फळदे जा सैं। और जो भगवान का, उनकी खराब माटी। तन्नै बुलाण आई थी, जल्दी चल घर, वो भाई फेर पी कै आ रहा। हाँ? हे भगवान, ये टिंगर ना खा लिए कि लेके घेसड़ा इसकी तोड़ कर दे ही। दे ही तो मैं इसी तोड़ूंगा इसकी, मैं इनको सुख कदे मैं कह, फिर 10 आस पर लाग जाए, इसका जी जागा लिकड़, फिर तड़कै तै न्यू कह देगी, अक छोरा मारे कर यार घर उजाड़ दिया। ये कौन सा जीवंदा हांडै सै वो, कौन सा सुख सै? चाल देखूंगा कड़ै सै वो, इसके तो हाड़ तोड़ने पड़ेंगे। दे यो पड़्या सै उरै कमीण। अरे, ओए, कुत्ता, सत्यानाश। तन्नै शर्म कोनी आ जा? हैं? वाह। देख, गधा की ढाळ बोलण लाग रहा सै। अरे, तो कै बै समझा लिया, तेरै समझ में कोनी आवै के? हैं? पिटवा राखी सै। पी के आ गया यो मूत। अरे कमीण, कदे म्हारे बाप दादा नै कोनी पिया, अर ना मन्नै पी, तै कड़ै तै सीख्या यो? मूत कोनी, पूरी 1000 रुपया की बोतल आवै बाबू। कमीण, 1000 रुपये घर में खर्चा करा रे, सामान ल्यावा घर का, साग सब्जी ल्यावा रे, चाय चीनी ल्यावा, हैं? अर कमीण तू पी के एकला आ गया मूत आड़ै, अर म्हारी करवाण लाग रहा बेइज्जती, गाम में नाक कटवा दी तन्नै। तो अपणे पीस्यां की थोड़ी पी कै आया हूँ, मैं तो आता हो रहा। रख। अजय का ब्याह था, उननै प्या दी। हाँ, पहली तो वो लोग न्यूए करै सैं, पहली तो प्यावैं सैं, अर फिर वो बेवड़ा जा हो, फिर घर नै फूकण लाग जा सै। अरे सत्यानाशी, ये बहू तो पूजा पाठ करै बेचारी, तड़कै नहा धो के नै जोत बत्ती करै, ते आरती करै, ते दई देवते मनावै सत्तर, अर तू? अपणा तो एक देवता है, अर वो है भैरो। अरे कदे नहीं उतरा। अर उस पै या चढ़ रहे हैं। मैं तो न्यू कहूँ एक मूर्ति भैरो की धर ल्यो। मैं न्यू कहूँ सूं, तेरे पै सै ना शनि खड़्या नाचै सै, अर मैं घणी समाई कर ली। मैं न्यू कहूँ, के मारै सै, मरया पड़्या है यो। हैं? मार और कितने मार। दो एक। सिरे के। मार ले। तो नकटा सै, बेशरम है। ठीक। जिसकी उतर ज्या बोले लोई, उसका के करेगा कोई? कमीण, अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ले। तेरे माँ बाप की गाम में इज्जत होगी, रिश्तेदारी में किते म्हारी बैठण उठण की जगह छोड़ेगा कि नहीं? तन्नै भी पहले कहूँ थी, मतना काटे इसनै, मतना ब्याहवै। उस बिराणी दाई की खराब माटी कर दी सत्यानाशी नै। खराब माटी तो मेरी कर राखी उसनै। सारी गाल में घसीटती ले कुत्ते की ढाळ। कमीण में देख किसी। कुत्ता ऐसा तू और कैसा है? हाँ, सबनै कुत्ता ही लागूंगा। मरोड़ सूरमा आकर नै इसी बास आवै सै। इसनै ठा तो ल्याई बाबू, अर ना ठा के ल्या और जिब्बे। ना ठा ले ससुरा को, उड़ै मर जा रे। हैं, और देख कितनी गर्मी पड़ै है, साला की नस पाट जाएंगी। बाबू के मैं भी, ठीक है, और जगह में ले रहा हो तो दे दे। दे रहा, थप्पड़ ले रहा सूं, लेगा, हैं, और तू के, और जुत्ती जूत रहा, कमीण। अजय की घोड़चढ़ी है, माला घाल के आऊंगा मैं। माला घाल के आऊंगा। माला घाल के आवैगा? तेरे घल रही थी माला, उसनै तो राख ले ठीक, वा तोड़ गेरी सारी। घर नै कमाया करै सै ओड बालक, कमा कमा के ल्यावै, माँ बाप की सेवा करै। अरे तेरे गेली कदे तेरी माँ, कदे मैं, कदे भोड़िया, तन्नै टोहण का लागे रहे के? तो सारी जिंदगी कमाणा है, ये मौज करण के दिन सैं, तो तम करण ना दियो। हाँ। कमा कमा के बूढ़ा हो रिया। इब तो कमाओ कोनी, पाछै तेरी उम्र चली जागी, अर या दारू बाळ देगी तेरा भीतर, कमाण जोगा तू रहे कोनी बेटा। ठीक है बाबू, तू जा। हाँ, मैं जा। ना जाने ना, तो मैं बोल दे। मैं न्यू कहूँ सूं, सुन ले कान खोल के। बड़न दे इसने, इब कहण का कोई फायदा कोनी, उतरै जिब कहिए। सवेरे बात करनी पड़ेगी। मम्मी, पापा इतनी दारू क्यों पिए करे है? बेटा, इस बात का तो मन्ने भी ना बेरा, क्यों पिया करे। समझा तो भतेरा ए लेऊं हूँ, फिर मानता तो कोनी। तू अपने पापा की पैड़ा मत चालिए, ठीक सै? हाँ, कदे बन जा अपने बाप जिसा। के ज्ञान बांटण लाग रही तू? नू तो देख ले, बालक ते ये बात ना बताया। खेल ले बेटा, तू जा। इबे पहले ये दिमाग में बड़ जाएंगी इसने, बता के शिक्षा देण लाग रही है, वो तो नित्तर रहा है। ये बालकां के भी दिमाग में ये बात क्यों गेरण लाग रही है? सुनीता, बालक ना रह रही भी हो, बता, मन्ने के इस तै नू कही है, तू आके मेरे तै नू पूछ, अक मेरा पापा दारू क्यों पीवे है? इब इसने देख्या है, जब तो या बात पूछी है। या बात मानू कि बालक इब समझदार हो रहे हैं, पहले जिसे बालक कोन्या, ठीक है, सारी समझे है ये कि मेरा बाप दारू पीवे है, कि गलियां में पड़ता हांडे है, ठीक है, और बाहर के बालक भी कह दे इनने, सारी समझे है ये। तो वा ए चीज बताऊं थी। इब नू बता, कद तई मैं इसने इन बातां तै लुकाए राखूंगी अर छुपाए राखूंगी, कि नू कह दूं भाई दारू ना पीता, कद तई दिलासा दूंगी इसने? ये दारू छुटाण वाली दवाई भी तो चल रही है, डॉक्टरां के ले जाके देख ले एक बार। जा, बात कर ले, चला जाएगा, बुला के ले जा। अक तू लिया करता दवाई, दे दिए क्यां में, सब्जी में भी दे दिया करे, दूध लासी में क्यां में दे दे। दारू छुटवाणी है तो अपना घर बसाणा तो कुछ भी कर सके है लुगाई। ते मन्ने इतना ज्ञान तो कोनी। अरे वाह, ये बात सै, हम तो 24 घंटे पूजा पाठ कर कर के हार ले, अर यो आध घंटे में सारी चीजां पे पाणी फेर दे है। फिर इसी पूजा पाठ के काम आई, जो दारू पी के घर ना आ जा, बता। हम दुखी होए रहा हाँ, अर यो फिर करे कराया पर पाणी फेर दे है। इसका इलाज के सै? माँ तै कहूँ तो माँ हाथ ठा जा है, अक ले, मैं के कहूँ, मन्ने तो कदे यो पीता ना देख्या था। मखा इब तो दाऊं तेरे आगे पी के आण लाग रहा है। इब तो नहा के आवे है, कदे गलियां में लोटता आण लाग रहा है। उड़े तो ले आई थी इसने ठा के ने, फैल रहा था उड़े कती नू, और कुत्ते मूत मूत के जाण लाग रहे मुंह पे। इसने नू ए ना बेरा अक तेरी गेला हो के रहा सै। सही में बेरा कोनी मेरे बाप ने के घर देख्या यो इस घर में आके ने, के देख के गया था, के सोची थी। इब्बे पीण लाग गया, पहली तो कित्ते ना पी इसने। रिश्ता देखण जाओ जब तो सब नू कहा करे, म्हारे छोरे में कोई ऐब कोनी। ए, मैं भी तो आ रही थी पहले, मैं भी तो आई ना, 2-3 साल हो गए थे। तो ईब के हो गया इसके? तो ईब मन्ने के बेरा, ईब यार दोस्तां में बैठे हैं, उन्हें पैड़ी चाल पड़े हैं। पहले तो बीयर पीण लाग जा, फिर ये दारू की लत लाग जा है। ईब यो घणी पी के आण लाग गया, क्योंकि शर्म लिहाज इसका रही कोना, ना डर भय रहा इसका। तो ये यार दोस्त पहला कोनी थे? पीवे तो यो पहले भी था। हाँ, उजागर ना हुई होगी किसे आगे या बात है, अक यो दारू पीवे सै, तो सबने नुए लागे, अक म्हारा तो पीता ए कोनी। तो ये और कोई इलाज भी कोना, तो भतेरा समझा लिया, यो समझाण तै कोना मानना। इब तो आडे हाथ ले आवे ना, डंडा राखा, टकण्या पर दे जचा के ना, अपना आप छोड़ेगा भाज के ना। गली में पी के आवे ना, उड़ै ए सूंड़ता ल्यावे इसने। हाय, गली में क्या अच्छा लागे? फिर यो मूत पी के आण लाग रहा गली में पड़ता, इसने शर्म कोना लागे, जब अच्छा लागे है किमे। और जब आदमी सुधारना हो ना, तो किमे भी कर सका है लुगाई, नहीं तो पी जाएगा, इसका क्या असर पड़ा है? इसे कमा के ल्यावा, इसे इसमें दारू पटका डावा है, अगले नू थोड़ी दिखे घर भी चलाना है। घर तो जणु पाणी में चाले है, और जुकर गाड़ी चाल्या करे ना पाणी में, ना रुपया का तेल लागे उसमें, और ना उसकी गैस घले उसमें रुपया में, और चलती रहेगी, चलाए जाओ कितनी है। माणस तो नू सोचे है, अक तन्ने के घर चलाना है। जणु इसका ब्याह कोनी हो रहा, छटी छटाक नू हांडे जा सै। चल ठीक है, तू काढ ले झाड़ू, मैं तो न्यू बताण आई थी कि वो घेर में जाऊं मैं, डांगरां ने बांध आऊं, बाहर मारे। ठीक सै। ले, तेरी तो मौज सै बेबे, तन्ने तो बात आवेंगी। करम तो मेरे फूट रहे हैं ना, पी के तो यो आवे है, तेरा लोग थोड़ी पीवे है। कवे तो सही सै, इब का जो इसने पी है ना, मन्ने भी कलेश करना, देखी जागी जो कुछ होगा। ले चालूं, कई देर होगी इसका फोन आए। हाँ, ठीक। अरे ओ टिंगर, पूरा। इन्ना रास्ता जरूर रोकना। हाँ, ठीक सै भाई, पाछा बात करूंगा। हाँ बाबू। उरे बैठ। कड़े जा सै? कित्ते ना, सीएचसी सेंटर पर जाके आऊँ था, क्या हो गया? एचसी सेंटर का बच्चा, अरे तेरे थोड़ी बहुत शर्म लिहाज सै कि नहीं? तू के करण लाग रहा है? क्यों बाबू, ऐसा के कर दिया मैंने? के कर दिया? तने तो ऐसा जुल्म कर दिया, किसे ने कोन करया। अरे काल गिट के आ रहा था, कड़े जा रहा था तू? बाबू, कै बे बताऊं, वो अजय का ब्याह था, जाई तो ले ली थोड़ी सी, ना मैं कद सी पी के आऊं हूँ। अरे ब्याह में तो और चीज घणी थी खाण की, रसगुल्ले, गुलाब जामुन, जलेबी, लाडू, बर्फी, वो को खाई तने? तने दाऊ बेरा यो मूत पीणा जरूरी था? वो मेरा लंगोटिया यार सै, अर धक्के ते प्या दी, इब नाट जाऊं के उसने? हाँ, लंगोटिया यार तड़कै नै कुआं में पड़ ज्या, पड़ ज्यागा। लंगोटिया यार होगा ने, वो इसी बावली बावली बात करै ही कोनी। हाँ, वो दारू प्या देगा, या बहुत बढ़िया बात करे सै। टिंगर सुधर जा, ना मेरा हाथ उठ जाएगा और मैं किमे न किमे कर दूंगा, फिर तेरी जी जागा लिकड़। तो बाबू एक बात बता, तू हाथ कोड पर ना ठांदा, सारी हाण मारे जा। अरे। अर फेर भी कसर रह रही है के? तू अच्छे काम क्यों करे ना? मेरे ना कोई शौक कोनी मारण का, अक छोरे का मारूं। अरे ऐसा बढ़िया काम करे, चार आदमी नू कह, अब चंद्रपाल का छोरा देख कितना लायक सै, राह जा सै, राह आवे सै। ये बेरा लोग के कह सै, या सुसरा यो तो बेवड़ा सै, आ दारू वाले की बेटा कोई सनंद ना करे। तू किसे धोरै चल्या जागा ना, 10 रुपये भी उधारे ना दे और ना बात मानने। बाबू, तू मन्ने एक बात बता, या बात तू मन्ने भीतर बैठ के भी समझा सके था, ना कि इस खुले प्लाट में। जब वो सुणता होगा तो के कहेगा? अरे वाह रे वाह, शर्म वाला, तेरे भी शर्म सै किते? अरे काल पी के गाळां में लोटदा हो था, जित तने शर्म कोनी आई, वो सारा गाम खड़ा होके देखण लाग रहा था, और मैं तने आड़े बैठ के समझाण लाग रहा हूँ, तो बाबू बुरा लागे सै। अरे भीतर बोड़िया सै, मन्ने शर्म आवे है। भीतर जांदे नी, बोड़िया बूझेगी, अरे तेरा बेटा दारू पीण लाग रहा, के जवाब दूंगा? अरे एक बात और सुन ले कान खोल के ने, ये तो बोड़िया शर्म आली सै, डट रही सै, ना इसे सब शराबी कबाबी का कोई कोन डटे, तड़कै छोड़ के चली गई ना, तो बाहर हो जाएगी बात। तने एक बात बताऊं बाबू, इसी मैं रोज रोज कोनी पी के आंदा, कोई वाणी ठाणी में पी ली, वा अलग बात सै। और उसने भी शर्म आनी चाहिए, 7 साल का छोरा हो रहा है, कड़े जागी वो छोड़ के ने। छोड़ के ने खूब चली जाएगी। अरे, जो दारू पिएगा उसका कौन रह के राजी सै? जिसने जाना होगा ने, चाहे वो शराबी हो और चाहे वो सोना में खेलता हो। घणे ज्ञान की बात तो करे ना उरे, हैं, समझ गया ना? मैं कौन सूं, तू मेरा बाप कोनी, मैं तेरा बाप सूं, मन्ने समझावेगा यो। ठीक सै गुग्गा। ठीक सै। समझ गया मैं तो। हाँ। उड़ै सीएचसी सेंटर पर जाऊं था, 500 रुपये दे दे, फार्म निकल रहा, भर आऊंगा। फार्म भर दे। जा तो उड़े सै, कदे उड़े ठेके में जाके गड्डे तू। तने एक बात बताऊं, 500 रुपया में कोई बोतल ना आंदी, ठीक? बोतल भी 1000 तो ऊपर ऊपर आवे, कदे नू सोचदा हो। तो फिर इसे काम करे क्यों? तो मन्ने कोनी पीनी, वो फार्म भरना हो तो बता दे। अरे भर ले, मैं तो नू सोचूं सूं फार्म फुर्म भर के किते लाग जा। और बेटा आज तो देख लिया, आज पाछा जब पिया था ना, तो जान तो मार दूंगा, मेरे तो बुरा ना जाने चाहिए। कोनी पीऊं बाबू, कोनी पीऊं। बस ना देवे यो लेक्चर, मेरे सिर की नस कती पाटण नै हो रही है। अरे बेरा सै मन्ने, 60 दिवाली खा राखी सै, ये दारू खोरे सै ने, नुए कहा करे सै, अक मैं तो छोड़ दिया थे, और अगले दिन फिर पी पाऊं, और उनका दिन बहाने, फलानी चीज खातर रुपये, धिकड़ी चीज खातर। अरे ठीक सै, वो तकिए नीचे धरे सैं 500 रुपये, ले जाइए। ठीक सै। ठीक सै। इतने का तने भाषण दे दिया। भाषण है, सच्चा दूं भाषण है। ये जरा की ढाल बोल सै, नू कोनी, हाँ बाबू, मेरे तो गलती होगी। हाय माँ, कितने सुथरे सुथरे भजन गावती है ना, कति जी सा आ गया आज तो। ए बेटी, सत्संग में तो जी ए लाग गया करे सै। और देख, लुगाई भी कितनी आ रही थी। और खूबे नाचा थी, वा पतली सी बहू देखे कितनी सुथरी नाचा थी। मेरा तो जी करा था मैं नाच लूं खड़ी होके। तू तो नाचे भी कोनी, कही तो थी तेरे ती बेटी नाच ले, सत्संग में नाचण का। इब एक बात बताओ, अपना कद करवाओ सत्संग? अपना तो मेरी ओर तो तड़कै करवा ले। तड़कै कोनी माँ, मैं तो नू करूँ सत्संग करवाऊँ बाबा का, बोल भी राख्या मैंने तो, भंडारा भी लगा दूंगी। बस यो अपना प्रवीण है ना, दारू पीनी छोड़ दे। हे बेटी, उसका नाम लेके नर के मैं काम करां सां ना, तो पूरे तो हुए ही सैं। और रही बात इस टिंगर की, इसने भी सतबुद्धि देगा बाबा। आज जोत लगाई ना उड़ै, जिब मैं भी अर्जी लगा के नुए कह के आई सूं, बस इसकी दारू छुटवा दे। यही तो है, इब रोज रोज नू पी के आओगा तो दोनों धणी बीरां की लड़ाई माच चाहिए। इब आपां कै दिन बीच में जाके छुटवावांगे। बेटी, उसने समझना चाहिए ना माँ। दारू तो घर में कलेश ए करवा करे, और यार के यो छोरा सीखेगा, हैं? पूछा था यो काल, अक मेरे पापा इतनी दारू क्यों पीवे है, सारी समझा है यो भी। तो बेटी, ओड ओड बालक समझने लाग जाया करें, दिल कमजोर हो जाया करे इन बालकां का, जिनके ये माँ बाप जूत बजावें बालकां का आगे। नी, काल ना या और घर ना चली गई, काल भी कहो थी मैं घर ना चली जाऊंगी, मैं तो कति दुखी हो ली। घर उजड़ेगा खामखा, लोगां ने बात मिल जाएगी फिर। बेटी, या के करे बेचारी, खून पी राख्या सै इस टिंगर ने, सारी ढाल समझा लिया, मार की भी, बिठा की भी, दिमाग में बेरा न के चाल सै, लेके बेरा बाबा की कृपा तो छोड़ भी दे। हैं? हाँ, या तो सही। तो अपना सत्संग करवा लो बेबे, तुम कहोगे ना, मैं तो उसे टाइम बुला लूंगी उन पार्टियां ने। हैं? निशा तो बात करांगी चाल के ना। ये देख, दो पार्टी आ रही थी, हैं, किसे ढोलक बाजे थे, आपे आप नाचण जी करा था। और बेबे, वो एक बात कहनी पड़ेगी, वा चमेली सै ना, वा सब तै न्यारे भजन गावै थी। सुथरे भजन गाण लाई, जब तो मेरा जी कर गया कि आपां भी करवा ल्यां सत्संग। तो मैं उननै कह दूंगी। घर में, और तो के है। उननै कह दूंगी, आ जाएंगी सत्संग करणा। अच्छा, न्यू बता, सांझ होगी, ये सब्जी सब्जी भी बेरा ना किमे सै क ना घर ना, मन्नै तो कोई रेहड़ी आला आया भी सै क ना, आपां तो कुइयां गए थे उड़ै। अरे घर ना जाके फिर उल्टे आओगे तो फिर लेट हो जावांगे। ए माँ, दाल बना लेंगे आज, घर ना धरी है दाल तो, कई दिन हो गए बनाए। शाबाश, ठीक कह सै। है ना? आपां भी भूले जावां सां, वा दाल खराब हो जा धरी धरी। और के तो। अच्छी सी दाल छोक लिए, गाढ़ी गाढ़ी ना बनाइए, पतली पतली बनाइए, रोटी चूर के खा लेंगे, है ना? चल ठीक सै, जाके देखां, दिखा भाभी के बेरा सब्जी बनाई भी पावै, क्योंकि उसनै जक तो पड़ै कोनी, घर का काम करे पावैगी, न्यू बेरा के दोनों जणी जा रही, के बेरा कितना टाइम लग जाएगा। सही कह। ये सारी बोतल आड़ै कट्ठी करके धर दी, बता के काम की सै। ओ, नमस्ते मैडम जी। नमस्ते तो ठीक सै, फिर पी आए के? हो गए टुन्न? तेरे घर से नहीं गया हूँ मैं, फिर पी आए के? अरे एक बात बताऊं तुम्हें, बापू आगे के कहवै थी? के? अक मैं घर चली जाऊंगी। हाँ, तो फिर सही कहूँ थी। सही कहवै सी, हैं? के थारै, न्यू बता दो ना, तुम के चाहो? न्यू बता, इस घर में किस चीज की कमी है? तन्नै के नहीं मिलता टाइम पे? अरे मैं एक इतनी सी दारू पी ली हूँ। इतनी सी? तुम इतनी सी पियो हो के? एक बार अपना हाल देखियो, अपने पायां पर ढंग तै खड़े कोनी हो रहे तम, our new कहो इतनी सी दारू पीऊँ मैं। जबान भी लड़ावै मेरे आगे। और तेरे पायां पर खड़ा हूँ मैं, मेरे पायां पर खड़ा हूँ मैं। मैं न्यू कहूँ, बहुत हो लिया। इब तो दारू पीवै था, वो बर्दाश्त कर लिया, ये बात भी ठाण लागे, मैं बर्दाश्त नहीं करूंगी। बता दिया थारे तै। जाओगी? जाओगी? अपने घर में जाऊंगी। घर जाण का नाम लेवेगी तू इबे? तेरे से बताऊं मैं, इस चोंच नै बंद रखा कर। क्यों राखूं चोंच नै बंद? हाँ। बोलण खातर दिया भगवान ने मुंह, और बोलूंगी मैं तो। और वो छोरे तै भी उल्टी सुल्टी पढ़ावै तू। अक तेरा बाप दारू पीवै है, नशेड़ी है। तो फिर तुम छोड़ क्यों ना देते इस दारू ने? घणी अच्छी चीज कोनी या, थारे शरीर का नाश कर देगी, घर का नाश कर देगी। मेरी खातर अमृत सै, ठीक है? इतना तड़के एक पैग ना ले लूं ना, इतना आँख ना खुला करे यार की। तो देखियो, एक बार अपनी हालत देखियो। मैं तन्नै आखिरी बार समझाऊं हूँ, जै इब काल तक मैं ड्रामे करे, तो फांसी के लटका दूंगा। लटकाए दियो ना फिर एक दिन फांसी पे, टंटा ए खत्म हो जाएगा, तब ना कोई रोके भी ना गा। छिक के दारू पी लियो फिर। चाल के तो तू घाल दे, ठीक है? और सब्जी के बनाई आज? दाल बनाई है। दाल बनाई है इसने। नू बेरा के मैं दाल नहीं खाया करदा। वो आलू क्या खातर लिए थे? सूखी सब्जी भी बना सके थी। तो मन्ने के बेरा, और तुम तो फार्म भरण की कहो थे ना, अक बाबू पर रुपये लेकर जाऊं तो। फार्म भरया है, ठीक है, वो मेरी टेंशन है, कड़ै फार्म भरना है और कित क्या करना है। तेरी सारी मौज हो है ना, बस उन पर ध्यान रख। मैं थारे तै आखिरी बार कहूँ, छोड़ दो इस दारू ने, या अच्छी चीज कोनी। मैं तन्ने छोड़ सकूं, ये दारू नहीं छूटेगी अपने पे, ठीक सै? मैं छोड़नी थी तो फिर मन्ने क्यों ब्याह कर लिया होते, टाल कर देते उस दिन, नाट जाते प्रथा करवाण ने। किस्मत फूट रही थी अपनी। किस्मत तो मेरी फूट रही थी। तो चाल के रोटी घाल दे ना, एक आधा और खाओगी, ठीक सै, जा। यार, आगे जबान लड़ावै। से बाबू कती किमे कोनी कहंदा? कही है, बाबू ने तो बतेरी समझाई है, पर मानता तो कोनी अगला। माँ भी बतेरी समझावे है, निशा भी बतेरी समझावे है। एक आधा मार दिया तो फिर नू कहेगा, आण साथ के हैं। फिर ये बॉर्डर बड़का का हाथ थोड़ी उठाया जा है, समझाया जावा है। नू बेरा के घर बसा राख्या अगला ने, दो पेट हो रहे, तो दो के भी तीन हो रहे हैं। अरे छोरा पे क्या असर पड़ेगा? देखूं था, थोड़ी देर पहला ही पी के आ रहा था, इसके ड्रामे, मगर ये भी इसने कुकर समझाऊं मैं। अर काल बाबू आगे कसम खावै था कि बाबू कदे ना पी के आऊं, फार्म भरण गया था कि तेरा पेल मांगता होगा, मैं उड़ै गेट में देखूं थी, मैं दिखा दूंगी, काल पी के आ जाएगा। दारू पीने की कसम हमने मान ली है, ये साचे सै। हम तो किमे कोनी, इब थम समझा लियो, हम तो बतेरा समझा मारी तो मानता कोनी। काल नै घर उजड़ जाएगा ना, जब मानेगा, इतना कोनी मानना। हैं, अर फिर या बहू पाठ आगी फिर। अरे। या कसर रह रही है, बस यो दिन दिखाना बाकी रह रहा है। काल नै या छोड़ के घर चली गई, जब बसा लेगा, इस छोरा नै पाल लेगा, हम थोड़ी पालांगे। माँ तै बात करनी पड़ेगी मन्ने, ठीक सै। माँ की चाल है घर में, कहनी पड़ेगी, हम तो हाँ न्यारे, अर ना गैल ले जाऊंगा मैं इसने, जब म्हारा ही दुख सै तो, जब तो कर लिया काम। यो ही करना पड़ेगा, इब न्यू थोड़ी दुख देखे जा, या भी दुखी ना देख सकते। इब घर ना तो सारी चीज, घर ना चीज भी ल्याके देणी पड़े, घर का सामान भी आवे, यो के कमावा, कमावा उसने पी जा है। एक बात और भी तो सै, इस बेचारी का के कसूर सै, या तो फिर भी सारा काम करे है। इसे कान देख के गलियां में तो ठा ठा के लेण लाग रही। इसे कान देख के रह रहे हैं, कोई बात कोनी रही, तो पड़्या रहेगा, या तो किमे ना कहती। या तो सही। अगर जै या भी इसके गैल गैल इस तरह करण लाग जाए, फिर तो कती दुखी हो जाओ। और मैं तो निशा ना भी भतेरी समझाऊं, मखा इब की बार पी के आओ ना, डंडा ठा ले, टकणा पर का मार, आपे सुधर जाएगा। जब गली में मूत पी के पड़ा है, जब इसका शर्म कोन्या, गली में तो पीट डाल्या। देख, के बहुत बढ़िया बात सिखाई इसने। अरे तू रहने दे, तेरे ये प्रवचन सुनने उसकी। तो करता क्या लग रहा है, पाप पुण्य तै के डरै है। जब उसके ना शर्म कोन्या आवा, तो इसने के शर्म आओगी? आखिरकार यो एक काम बच रहा बस। कोई ना, कल सवेरे सबने बिठा के ना, फिर बात करांगे, इतने इसका यो मूत उतर जाएगा। इतना सांझ ना फिर टाइम हो लेगा। इब थारी कसर रह रही है, थाम और समझा लो, दिखा समझ जा तो। ताऊ रामफल भी मिला था कल थाने, वो भी कहा था, न्यू ले भाई, अगर कोई और भाई हो ना, करपट, वो क्या अगर वो ठा जेली, करपट मेली। हाँ। बोला, तो हम तो घर ना देख रहे, अपना घर ना उजड़ जावे, इसका चलन के ऊपर को थोड़ी ना अपना घर खराब करांगे न्यू कदे। बालक तो ठीक आ रहे हमारे, और आज नहीं तो काल यो भी छोड़ देगा पीनी, कदे तो अक्ल आवेगी। एक चीज और भी तो न्यू ला, दोनों बहू इतने बढ़िया, न्यू ला पूजा पाठ करे, सुबह शाम ने न्यू ला मंदिर में जाओ, और फिर थारा घर में यो। बेरा ना, फिर भी म्हारी तो भगवान ना सुनता। इसकी भी दारू छुटवा दे ना तो गंगा नहाए बरगे हो जावां। क्या ही टेंशन को रह, इसके में क्या ही का दुख हो ना। कितने तो आपां डॉक्टरां के ले जावां, कितने मंदिरां में ले जावां, न्यू कोनी। ठीक है, यो समझाना पड़ेगा जब यो छोड़ सके ना। तो कोई समझाण में दूध पीता बालक कोना, समझदार है यो इतना। जब सारी बातां ज्ञानी सै, न्यू कोनी बेरा के दारू पिया करे ना पिया करे। इब थम समझा लियो, इब उतर जाए इसकी थोड़ी देर में, उठ के हाँ, थोड़ी देर में न कि मैं इसने बुखार की गोली रखी है, हैं? कल सवेरे ने कही मने। ठीक सै, ले चा बना दीजिए। और ये चाचू, कि मैं कोनी, एक बार माँ और आ जा पाछे देखो ना, फिर मैं प्लाट में जाया हूँ। देख लो, प्लाट में जाया हो, इतना और काम कर लो, फिर माँ आ जाएगी जब कट्ठी बना दूंगी चा। ठीक सै। किमें न किमें समाधान तो करना पड़ेगा, न्यू काम चाले कोनी। मैं कितने ही दिन ना कर कर के खुआऊंगा भाई। मार बाबू उधर जाओ। यो घर संभलता हो तो संभाल ले, करड़ा काम हो रहा सै। आज वा बहू ठा के झोला चाल पड़ी थी, बोली, "मैं तो 71 लाख तक और उन्हें बेवड़िया के घर में।" तो के करे, बहू का आप तंग आ रही सै बेचारी, मर्दी के ना कर दी। अरे इसने सोचा कोनी टिंगर, अक तू के करण लाग रहा, घणा ए समझा लिया तोते की ढाल। अक बेटा ये काम ना करे, आडे काम ना करे, ना दारू पीवे, फिर ना उसका तो एक कोन लागे। नकटा इतना हो रहा सै, चाहे उसने पढ़ा लियो, चाहे उसने समझा लियो, चाहे उसने तोता की ढाल पढ़ा लिया, तो पर उसका कोई फर्क नहीं पड़ रहा। जूत भी मार लिए, सारे बाजे बजा लिए, फिर टिंगर नहीं सुधर रहा। इब के करां बता? आपका पीहर जिक्र करया होगा, आके इसका तो दिन रात का काम हो रहा पीण का। इसका भाई का फोन आया था, जिब कहा था वो, बोला, "तमने बाहर हो रही सै मेरी बाण, तो म्हारा घर ना भेज दियो।" वो तो सै घर बिगड़ गया ना। इब एक बात बता, बहू भी तंग आ रही सै, के करे? इब वो तो सुणे कोनी, अर ना अपनी मानना वो। बेगन हो गया, के करां अर के ना करां। रिश्तेदारां ने यो समझा लिया, आपां ने यो समझा लिया, मार के यो समझा लिया, धमका के यो समझा लिया। नकटा इतना सै, कदे तो माणस मानना, कदे तो बुद्धि में आवे। स्याणी बात सै ना, समझ तो बाहर हो रही सै, मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही। करां तो करां के, इस टिंगर ने इसा दिमाग खराब करया सै, बस पूछे ना। मेरा तो ऐसा जी करे सै, इसका गोला लाठी लगा के न कमा के तो खुआना ही पड़ेगा इन ताई। और घेर दे एक भीतरले कोठड़े में, सड़ी जागा उड़ै पड़्या, बाहर तो ना लिकड़ेगा कम तै कम। अरे वो भी गेरी पार कोनी पड़े, ओड बालक ने तड़के और बगड़ मोहल्ले के आके छुटवाए देंगे, भाई यो के कर रख्या सै, नू के होया करे सै। और मैं नू सोचूं हूँ, न्यारा कर दूं, फिर एक बात मन में आवे सै, न्यारा कर दिया तो दारू पीनी तो छोड़े कोनी, ये बहू की खरामाटी और कर देगा, यो सताप और हो जाए बिना काम का। सत्संगा में जावां हम सासू बहू, उड़े लुगाई न्यू कहेंगी, "तम तो सत्संगी, सत्संगण हो रही हो, थारा छोरा लटसंगी सै।" के तो सारे सत्संगी हो जाओ, के सारे लटसंगी हो जाओ। कमीण सै कि मन न, ना सुणे माँ बाप की, नहीं बालक इसा आया करे सै, माँ बाप का ना उस तरह चल रहा, जा रहा आवे, सीधा सीधा काम करे, सुथरा लगे, काम घर का हो, फिर ना। इसकी तो संगत ए न्याऊ सै। संगत ए न्याऊ सै, जिद्दे सीख गया ये, हैं? ना तो और वो बड़ला कोनी करता। हम ही कदे कोनी करे ये काम। सही कही सै ना किसे नै, बोले संगत रंग ल्याया करे सै, वो संगत का असर पड़ रहा सै इसमें। अर वो टिंगर सै ना, इसे आए गए सै, अर फोन ना हो गए नहीं भाई, आग लगाणे घर नै बुलाणा हो तो दबड़का दिया, फोन पर बुला ली सै। हाँ, अर यो बहाना बना के ना, मैं फलाणा सेंटर में जा सूं, इब उड़ै जा सूं, इब उड़ै जा सूं, इब आप ही इसके गेल गेल हांडी जावां, यो कड़ै जा सै। न्यू तो कोनी बताओ ना, अक मैं सेंटर में जा सूं, के पौआ ल्याण जा सूं। मैं न्यू कहूं सूं स्याणी, के जा सूं, मरण सै अपणा। मन्नै तो शर्म आण लाग्गी यार, उस बेशरम नै जमा परवाह नहीं, अक तू के करण लाग रहा है। टीकड़ा टेम पे नहीं खांदा, हांडी बरगा पेट हो गया, मरेगा नुए। पेट कोनी, वो तड़कै इसका लीवर भी बळेगा और यो मरेगा आधी मौत, कुत्ता मरया करे इस ढाल। फिर करां के, किमे सै चारा बता। किमे चारा कोनी, भगवान करेगा ना, वो होवेगी। इब मन्नै तो भगवान पर छोड़ दी भाई, वो ही देखेगा। हम तो किते जावां दाई देवता के उड़ै, यो प्रार्थना करके आवां, इस छोरे की दारू छुटवा दे, क्यूकरी जी जाए कोई दिन, अर हम भी जी ला चैन तै। मजा तो है तेरे अंदर, आज बेरा लग गया मन्नै, मेरा बटेऊ तन्नै क्यों पीवे है। निशा, के करण लाग रही हो? हाँ, पी ली मन्नै। धरी थी बाड़ पाछे। होश में भी है तू, के कहण लाग रही है? ओ, टनाटन होश में हूँ कती। माँ, भाभी, अरे गाल के बीच में बैठी है, कोई देखेगा तो के कहेगा? अपना राज है, गाल अपनी, राज अपना है। बनाऊंगी तेरा राज, के गधा गधा खागी। देख, धक्के ना मारे, नशा ढीला हो जावा। और यो देख, भुजिया का भाभी ने देख ले, के करण लाग रही है? भुजिया का पैकेट खाली हो गया। तेरा दिमाग चाल गया के? ठीक है? हाँ, ठीक है। के बात भाभी, तू भी इसकी ढाल पागल हो रही है के? पागल क्यों हो रही है? इसने क्या कर दिया इब? के कर दिया, तन्नै ना दिखता? दारू पी रही है या? कित पी रही है? मन्नै तो ना दिखती। अरे नहीं। देख वा बोतल पड़ी, वा कोनी दिखती? या बोतल तन्नै ही खाली करी है ना, तेरे चढ़ गई दिमाग में। अरे भाभी। सारे दिखा, सारे बेवड़े हैं। झूठ ये बात हो रही है। मेरा मुंह सूंघ के देख ले भाभी। फादर इन लॉ। देख। बेटी, के बात है, के हो गया इसका? राम राम। बाबू, किमे ना होया, ठीक है। तू किस तरह कर रहा है? सिर पर चुन्नी घेर ले, हाँ? शर्म कर ले, बाबू आ रहा है। के बात हो रही है? अरे बताओ कोनी। क्यों रे बाबू, तन्नै कोनी दिखता के? दारू पी रही है। दारू? तू दारू पीवे जब किमे कोना, इसने पी ली तो क्या हो गया? ले भाई, मैं न्यू कहूं सूं, घर का ना गाल सै। अरे टिंगर तो पिया करता है, बहू भी पीण लगी। मैं न्यू कहूं सूं भाई, डूब के मरण का राह हो गया। सही है बाबू, घर बस जाएगा, इब दाऊ उतरिया। अरे के बस जाए बेटी? ठीक करया सै इसने, हाँ? बढ़िया करया। माँ, हाँ किसी बावली बावली बात करण लाग रही है। इब दो बोतल लानी पड़ेंगी ना, 2000 में दो बोतल आया करेंगी, है ना? मौज कर दी बेटी, रोज पिया कर, ठीक सै, मैं लेके दूंगी। बोतल फेंक दी। अरे एक बात तो सै। ठीक है, मैं और लेके आऊं। शेर नै सवा शेर मिले ना, जिद्दे बेरा पाटै सै। ठीक सै बेटा। बेटा, तू भी खूब पिया कर, और एक मेरे खातर भी लेके दिए, मैं भी पिया करूंगा। टनाटन। हाँ, एक कोई बच रही के थोड़ी बहुत है। तो दवाई मौसर ले लेके ना खांसी ना हो। भाभी, तुम किसी बात करण लाग रहे हो, मैं तो आदमी हूँ। फिर आदमी तो गोबर खाओगा के? तू आदमी है तो तू किमे भी करेगा, लुगाई किमे कर दे तो सब कुछ गलत हो जा के। तो भाभी, मैं रोज थोड़ी पिया करता, कदे कदे लिया करता। रोज पीवा, या भी कदे कदे पीवा, आज पी ली तो के बात होगी? इसको मेंढक की सब्जी खानी है, वो टेस्टी ना। छी। देख स्याणी। इसके लिए बनाओ। रोज पिया करो। हाँ। मटीला कर दो इस घर का। स्याणी, एक काम और करांगे। हाँ। मैं भी ले आऊंगा एक बोतल, आप ही दोनों पिया करांगे। आज तो है लिया, सत्यानाश होण दे सुरा। बाबू, किसी बात लाग रहा करण। आज जितने ठीक सै बेटा, मैं बोलूं, बात करण दो। फादर इन लॉ, अब मेरे साथ बैठ के पीना, कंपनी दूंगी मैं आपको। शाबाश बेटी। नू देख ले, गाल में खड़ी है, क्यों लाग रही है बेइज्जती करवाने? अच्छा, गाल में पी के आण लाग रहा है, बेइज्जती को ना शर्म के। अरे शर्म भी है के? मैं तो पूछे, बस शर्म के चीज होवे? माँ। शर्म, मुंह ढक ले। रुक जा, देख, मैं गलती मानू थारे तै, अक मन्नै दारू पी। म्हारा तो के गलती मानना सै, स्त्री बुआ तो मांगे। निशा, मैं हाथ जोड़ू तेरे आगे। ठेके पे जा रहे हूँ। ना, ना, मैं कित्ते कोन्या जाऊं, अर ना मैं दारू का हाथ लगाऊं, अर मन लगा के काम करूंगा। के भरोसा तेरा दारू को हाथ ना लगावे? ये तो तीसरे दिन के कसम खाणी हो जा तेरे, अक आज कोन्या पीऊं, काल सांझ ने पी के आ जा है। ना भाभी, इब काल भरोसा करो मेरे पे। कान पकड़ के और सूं खा ले। ओ झूला। अच्छा हाथ नहीं लाऊं। बाबू, मैं टांग तले का कान पकड़ू हूँ, आज के बाद दारू का हाथ नहीं लगाऊंगा मैं। हाँ, नहीं तो सत्यानाश हो लिया सै, नू सोच ले घर का। क्या होगा? अरे स्याणी। नशा तो कोई भी हो, नाश ए करया करे वो घर का। क्या होगा टांग नीचे? अरे घर में एक जना पीण लग जा तो ही नाश हो जा। अरे तो बहू भी लागी, और तड़का हम भी कर दें शुरू। ना बाबू, इसा अगर दारू पीणी ना तो हम भी दोनों छोड़ के चला करना है, ठीक है? अरे थम दोनों जने रहियो, माँ बापू ने भी हम गैल ले जावांगे। म्हारा बस की कोना रोज रोज के थारे ये डोल। मेरे सुनो, मेरे सुनो। चुप, चुप। मैंने पूजा पाठ करी, कुछ नहीं मिला, कुछ भी। रोना, पीटना, चें, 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 चें। आज एक बोतल बेड के पाछे धरी मिली मन्ने, बस वा जन्नत में सैर करूं, जन्नत में। निशा। पूजा पाठ में कुछ नहीं है। माँ, मेरे में तो कति सद्बुद्धि आ गई। आवाज आ। मैं ना पीऊँ आज के बाद। पक्की कसम है? पक्की माँ, तेरी कसम। आज के बाद नहीं करेगा ना इसी हरकत है। मैं दारू का हाथ बैठना नहीं लगाऊंगा। हवाई जहाज में। अरे मन लगा काम करूंगा। खड़ी हो जा। निशा। मेरी कसम खा ली सै इब इसने, आज तक नहीं खाई थी। माँ, के बेरा थारी कसम खा के भी झूठ बोल दे यो। बेटी, मेरी कसम झूठी कोनी खावै यो। ना निशा। आज तक माँ की कसम ना खाई थी इसने। हाँ बेटा, इसका अक्कल लाग गई। दिखाई इसने अपना रंग। सही कहूँ मैं निशा, आज के बाद दारू का हाथ ना लगाऊं। पर तू भी कसम खा ले। कसम के खा ले, इसने के पी थी? तो मन्ने के पी है? तो यो के था? या तो बोतल थी, वा तो मन्ने सिंक में खिंडा दी थी। फिर मैं कहा, वो थोड़ी सी डाटे के लागी रहगी, मैं वो कड़वा कड़वा सा लाग्या, कोन पी गई मेरे ते तो। बेरा ना क्यूकर पी गया है तू? और पी के ना फिर पड़ा रहे गाला में। आज शर्म आई तन्ने या दारू पी के आई तो? हाँ, देखा? असलियत में पी लेती तो क्या होंदा तेरा? मिर्च लाग गई, मिर्च। हाँ। भाभी, जै असलियत में पी लेती ने, तो मरण बरगे काम हो जाते, गली में लिकड़न के ना रहते। इसका भी हुआ, गली में लिकड़न। मेरा भी यो काम रवे है। मैं गाल में चाल कोनी सकती, ओला खोल के ने। आ क्यों? नू सो कहेंगे सारी लुगाई, अक देख, या जाण लाग री परवीन की बहू। ए वो है परवीन ना, जो नालियां में पी के पड़या रवे है, तो कुत्ते मुत्ते जाऊं के मुंह पे। नू बेरा ना, कड़े सड़े है, कड़े पड़या है, तेरे खातर तो दारू पिए पाछे वे मखमल हो जा है। घर बार तो दिखता ही कोनी तने। ना निशा, मैं कान पकड़ू हूँ, आज के बाद इस दारू का कती भी हाथ ना लगाऊं। अरे यो तो तेरा कल्याणी थी, ये तो बहू ने ड्रामा करया था। अर नू सोच, सच में या बात बन जा तो क्या हाल होगा तेरा? चलो, आज भी सीधे दिन आगे, सुधर गया बेटा, तू भी। अरे माँ। गैली जोत बत्ती करया कर, पूजा पाठ करया कर, अर म्हारे गैल सत्संग कीर्तना में चाल्या कर। देख, तेरा बाबू जागरण में जा है, तो तू भी जाया कर, अच्छी शिक्षा मिले। और हैं? अर बेटा, मालिक का शरणा मिले, नू कहा कर उस प्रभु की रचाई हुई लीला है, उसमें दो ज्ञान की बात मिले, काना में पड़े तो भी अच्छी हो जाए। फिर माँ, तड़के सोमवारी मूस सै, एक सत्संग अपने करवा ल्यां। हाँ, करवा लो, इसते बढ़िया के बात है। करवा ले माँ, बहुत बढ़िया बात है। हाँ। और थम सुन लो कान खोल कर, जै दारू पिए दिख गए है, मैं आड़ा नू नी बेरा लागण दूंगी, मैं कड़े गई। कोन्या पीऊँ गुग्गा, बस। ठीक है। हाँ, चलो। अरे ठीक हो गया, नू कहा कर सवेर का भुल्लोड़ा सा ना आ जा ना, तो भुल्लोड़ा कोन्या, तेरा अक्कल लाग गई ना, या बहुत बड़ी बात है, आगे ध्यान राखिए भाई। चलो अपना। घणी ओवर एक्टिंग कर गई के मैं? सत्संग की तैयारी। सच्ची में पियड़ी।